मीरपुर बटोर तालुके में मुसलसल मुख़्तलिफ़ वाहन शाखनि में 2 महीननि खां पाणी जी खोट ख़िलाफ़ आबादकार एक्शन कमेटी जे सॾ ते आबादकार गुलाम अली ख्वाजा, हबीबुल्ला खटी, अब्दुल गफ़ूर मेमण, ख़ालिद खटी, मलिक रसूल बख़्श मेमण जी अॻवानी में तला चौक खां सवे आबादकारनि हारियुनि पारां रैली कढी वई। सुजावल हैदराबाद रोड ते मेन बस स्टॉप ते धरणो हयो वियो आहे। उन मौक़े ते अॻवान STP ज़िले सदर अब्दुल गनी मला, अवामी तहरीक जे सागर मजीद परियार, GA सिंध क़ौमी पार्टी जे ख़ादिर बख़्श ज़हूर, शेराज़ ज़हूर ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त आबपाशी खाते जे अमलदारनि जी नाअहली सबबि तालुके मीरपुर बटोर जे गंज बहार कैनाल ऐं उन मां निकिरंदड़ जाफ़र वाह, चौर वाह, फतेह वाह, शाह वाह, घारी वाह ऐं पुॼानी कैनाल मां निकिरंदड़ महमूद वाह समेत केतिराई वाहन शाखनि में हथरादो पाणी जी खोट पैदा करे उन्हनि खे माशी तौरु कंगाल कयो पियो वञे। हिननि चयो त पोचरी पोखिया त ॿिए तरफ़ चोपायो माल उञनि बुखनि वॻी तड़पी रहियो आहे। हिननि चुताव ॾींदे चयो जेकॾहिं 2 ॾींहंनि में पाणी जी खोट ख़तमु न कई वई त पाणी खोट ख़िलाफ़ तहरीक शुरू कई वेंदी।